नमस्कार। एक कथा बा तनका चुके बा सुनल जाओ। सास पुतोह के झगड़ा आम बात बा। एक बेर के बात रहे, एगो पुतोह आ सास बड़ा झगड़े तो वो दिन वो कथी कैलक, वो अपना ससुरा से नहिरा चलायल तो ओकर बाप रहे वैद्य, मतलब डॉक्टर, जड़ी बूटी वाला डॉक्टर। तो अपना बाप को कथी कहलक, हम न रहबो घर में, हमर सास सफा जाई तो प्राण निकाल दिले, हमर भर दिन लड़ते रही छो, कोनो एगो दवाई दा ओकरा मुंगाए वाला, न तो ठीक न हो तो हम न रहबो। तो ओकर बाप कहलक, बाप रे बाप, ये ऐसन संस्कार दे दिली हम अपने बेटी के। तो ओकर बाप समझेलक बुझेलक, एना होइत रही छै कह के ओकरा समझा बुझा के बैठा दे। फेन बतवा होतल, उतने बतवा हो गेल। तो फेन दौड़ा लायल नहीं रहा अपना बाप ने, कही देखा पापा, हमरा कोनो दवाई बना के द, आ न तो हम ओकरा कोनो जहर किन के लिया खिया के अपना सास के मुआ देबो। बात क्लियर हो, तू देबा तो दा, ना तो हम जहर खा के ओकरा जहर बाजारों से किन के लिया मुआ देबो हम खिया के। तो बाप कहला, बाप रे बाई तो बड़का कदम उठा ले, अब एना न हुई, हम न करी छी। तेकर बाप ई लड़की जहर केनू से किन के लिया के खिया दी, बुढ़िया के मुआ दी। तो कहलक ठीक है, सुन हम दवाई बना दी छी, ई दवाई बुढ़िया खियबे मर जतो, लेकिन हाँ एगो बात याद कर, अचानक खियबा ही आ मर जतो तो तोरे नाम लगतो। तो ऐसा दवाई बना दी छी कि 30 दिन तक ले तेका में से धरी है, आ धीरे धीरे मरतो से तोहर नाम न लगतो। तो बेटिया कहलक, हाँ पापा ठीक कही छा, ई सही बात हो, हमरो नाम न लागी। तो 30 दिन के चूर्ण बना के पॉकेट में दे दे। फिर कहलक, ए रुक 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 रुक, तू एना मुआबा ही तो औरो मर जतौ, सब एगोरा तोरे दोष देतौ, बरू ई धीरे धीरे दवाइया दिया ही ना। तो कथी करी है, ओकरा खूब सेवा करी है, से लोग सब देखतौ तो कहतौ, ए सास के तो बड़ा पुतैया सेवा करी तरलै है, उ न मुआइल हेतै, चाहे ओकरा से न मरल होतै, एना कर तू सेवा करी है। तो हाँ पापा ठीक कही छा, सांप भी मर जाए आ लाठी भी न टूटे, ठीक कहला। वो दिन उ दवाई लेके चल गेल अपना नहिरा, ससुरा चल गेल। ससुरा गेल तो सवेरे उठलक तो अपना सासवा कद कही थे, माई जी आऊ ना, नाश्ता कौन लू, नाश्ता बना ले छी। ओकर सासवा था मुंह बले रह गेल, कहियो मुर्गी बांध न देबे, आई कहे कुकरू को। तो गेलक खैलक, नाश्ता खैलक, ओकरा बाद ओकर पुतोहिया खाना रेडीमेड एकदम ओकरा मन पसंद के खाना तैयार पा देल। आ खानवा में उ चूर्ण में से जौन देले रहे मारे वाला दवैया, उ दवैया में से तका छीट के रख देल, से बुढ़िया मर जाई धीरे धीरे। आ गेलक दौड़ल ससवाला न, कथी कही थे से, माई हम अपने के लिए खाना बढ़िया बने ले चाहिए, चलू खाना खाए चलू। तो ससवा तो तकते रह जाए, कहे हे भगवान ई कथी हो गेलै। गेलक ससवा, ओकर बैठलक, खाना खैलक। खाना खैला के बाद ओकरा बड़ा खुशी लागल कह के, को पुतैया रहे कोनो ऑफिस में काम करे, चल गेल ऑफिस काम करे। ऑफिस में गेल काम करे, ओने से आयल, अहते मातर झटपट नाश्ता बनैलक, ससवा के खियलक। ससवा तो बड़ा खुशी हो गेल। फिर राति खुनी खाना बनेलक, तो खानवा में उ चूर्ण में से तनिका फिर एक दिन के जे रहे डोजवा मिला के खिया देल, बुढ़िया के खिया देल। एनाते डेली मानदान करे लागल। अब बुढ़िया के तेल लगावे लागल, गोर जाते लागल, ओकर कपड़ा लत्ता फीस देवे ससवा के, ओकर केस उस बांध देवे। ई देख के ससवा कथी सोचे थे, ओह होए न होए ई गलती हमरे में बा, हमर पुतोहिया ठीक बा, हमरा पुतोहिया के में कोनो गलती न बा, सारा गलती हमरे में बा कह के ओकरा बिहान बन कद कही थे। जब नाश्ता उस्ता खाना वाना खा लेल, ओमे चूर्ण डाल देले रहे, चूर्णवा खा लेल आ चल गेल ऑफिस। तो कहते हमर पुतोहिया आई ऑफिसवा से, तो सब काम करे के पड़े छै, रुक हम बर्तनवा माज दै छी। तो बर्तनवा माज देल। ओह दिन एहिनाते चूर्ण डेली धरे ओकरा खाना में बुढ़िया के मारे के लेल। दूसरा दिन तीसरा दिन एहिनाते बुढ़िया के, ओह हमरे में गलती बा, राति खुनी सोच कहे हमरे में गलती बा, हमर पुतोहिया तो बड़ा माया करल, और था ना कि पूरा खाना में चूर्ण मिलबे।
तो दूसरा दिन कथी कहे बुढ़िया सब पुतोहिया ऑफिस से अबै छै आ सब काम करे छै तो कहते बर्तनवो मार दै छी घरवो बहार दै छी आ न होइत है तो हम पुतोहिया बड़ा निमन निमन खेलक पुतोहिया हम अपना से एक बेर बना के बढ़िया खियाबै छी तो बुढ़िया बना के खिया देल खूब बढ़िया से बना के तो ओकर पुतोहिया कहते रे हमर ससुरा तो ठीक ठाक लेखा बुझाइत है की गलती हमरे में है ओकरा बिहान खुनी फुर्सत रहे छुट्टी रहे तो ओकर ससुरा कहते आई छुट्टी है आई पुतोह के हम सेवा करब तो जाके ओकर ससुरा कहते आवा मुँह बांध दिया केस धो दिया केस बांध दिया बढ़िया से ककई से केसू सोट देल बांध देल कहते कनिया तू दुबरा गल छा बढ़िया बढ़िया खा अपना से दूध लिया के ससुरा ओकरा पुतोहिया के देलक रात कुन कहते आई तू खाना ना बनावा सब दिन तू बनाबे करे छ आई हम बना के खाम तू आराम करा रात कुनी खूब मन पसंद के खाना बना के पुतोहिया खियालक तो रात में सुते के बेर पुतोहिया सोचे थे ओह सारा गलती हमर सास तो ठीक है बा हमर सास तो ठीक है बा सारा गलती हमर बा ना ऐसा सास तो सबके होय के चाहे ये गलती हमरे में रख हमर सासवा के ना लेकिन पुतोहिया जब खाना बना के खियाबे तो डेली चूर्ण धरबे करे मारे के लेल करते करते 20 दिन हो गए 20 दिन हो गए अब बाकी रह गए 10 दिन तो पुतोहिया लागल छटपटाए या रोए हे भगवान हम तो अपने सास के मारला कही तरह लिए लेकिन ऐसा सास तो केकरो नहीं मिलते वो दौड़ल दौड़ल गेल अपना बाप की यहाँ कहते पापा हो पापा हम गोड़ ला के माफी मांगे छे हमर सास के जिए वाला कोनो दवाई दोसर बना दा न तो हमर सास मर जाई हमर सास मर जाई हम बड़ा गलती कैली लागल अलाक बिलाप करके रोए कहने से कोनो हिसाब से हमर सास के बचाला बप्पा कही थे अरे हम कोनो मरे वाला चूर्ण ननु देले रही है दवाई ननु देले रही है उसे ननु मरतु तो सास लागल ओकरा प्राण में प्राण आयल सांस में सांस आयल कही तो बाप रे हम बड़का भारी गलती कैले रही है तो कहते देख तू रिस्पेक्ट तू मानवही न तो अपने सास के तो तोर सासो तोरा मानता हूँ न तो न मानता हूँ आज दोनों गोरा कितना मिलजुल के छे तो डू रिस्पेक्ट टू गेट रिस्पेक्ट। धन्यवाद।